भागवत गीता मन भगवान श्री कृष्ण कहिथें कि संगत के असर ले जिनगी पूरा बदल जाथे। जऊन मनखे जइसन संगत मन रहिथे, ओइसने ओकर चाल चलन, पहिरावा, खाय पीय, बात करे के ढंग अउ चरित्र मन बदलाव आ जाथे। हमर संगत के असर हमर जिनगी मन बहुते गहिरा होथे। एही से हमेशा अच्छे मनखे मन के संगत करना चाही, ताकि हमन ओकर अच्छा गुण ला अपनाया सकेन। कहावत हावय, खरबूजा, खरबूजा ला देख के रंग बदलथे। एखर मतलब ये हावय कि संगत के असर हर मनखे ऊपर कम जियादा जरूर पड़थे। अच्छे संगत ले मनखे महान बन सकत हे, फेर खराब संगत ओकर पतन घलो कर देथे। अच्छे संगत पारस पत्थर कस होथे। जइसे पारस के छुए ले लोहा सोना बन जाथे, ओइसने अच्छे संगत ले दुष्ट मनखे घलो देवता समान बन सकत हे। फेर अगर मनखे ला खराब संगत मिल जावय, त ओकर जिनगी नरक जइसन हो जाथे। अब एक कहानी सुनव। एक छोटे गांव मन एक लइका रहत रहिस। वो पढ़ई लिखई मन बहुते होशियार रहिस, फेर ओकर संगत ठीक नइ रहिस। वो अइसने दोस्त मन के संग रहय, जऊन मन सिरिफ मस्ती, आलस अउ समय बर्बाद करे मन लगे रहन्य। पढ़ई लिखई ले दूर भागन्य अउ हमेशा मजाक मस्ती करत रहन्य। धीरे धीरे ओ लइका घलो ओ मन के आदत ला अपनाय लगिस। अब ओकर पढ़ई ऊपर असर पड़ना शुरू होगे। जिहां पहिली सबो झन ओकर तारीफ करन्य, अब ओकर हालत बिगड़त जावत रहिस। एक दिन ओकर बाबूजी ए बदलाव ला देखिन। ओमन सोचिन कि अब कुछ करना जरूरी हवय। त ओमन लइका ला गांव के एक बूढ़ा ज्ञानी आदमी लगे ले गिन, जेन ह ज्ञान अउ अनुभव दूनों मन धनी रहिस। बूढ़ा आदमी लइका ले कहिस, "बेटा, संगत के असर बहुते गहिरा होथे। जइसे कोयला के ढेर मन रखे हीरा घलो काला दिखे लागथे, ओइसने अगर तैं खराब संगत मन रहिबे, त तोर जिनगी ऊपर घलो खराब असर पड़ही। फेर अगर तैं अच्छे मनखे मन के संग रहिबे, त तोर जिनगी सकारात्मक अउ सफल बन जाही।" लइका ह ए बात ला समझिस। धीरे-धीरे वो खराब दोस्त मन ले दूरी बनाय लगिस। अब वो पढ़ई ऊपर ध्यान देय लगिस अउ अइसने मनखे मन के संग समय बिताय लगिस, जेन मन ओकर हिम्मत बढ़ावत रहिन अउ आगे बढ़े बर प्रेरित करत रहिन। कुछ समय बाद ओकर मेहनत रंग लाय। वो फिर ले अपन कक्षा मन बढ़िया नंबर ले पास होए लगिस। ए अनुभव ले वो सीखिस कि संगत के असर सचमुच जिनगी बदल देथे। ओ समझ गे कि जिनगी मन अच्छे मनखे मन के साथ अउ सही मार्गदर्शन कतका जरूरी होथे। तभे ले वो हमेशा कोशिश करे लगिस कि अपन आसपास अच्छे अउ सकारात्मक मनखे मन ला रखय, ताकि ओकर जिनगी सही दिशा मन आगे बढ़त रहय। भगवान श्री कृष्ण कहिथे कि जिनगी मन सफल होए के पहिली कदम अपन आप ला पहचानना आय। जेन मनखे अपन आप ला पहचान लेथे, ओ अपन जिनगी मन जरूर सफल होथे। अगर सरल शब्द मन कहन, त अपन आप ला पहचानना के मतलब ये आय कि अपन लक्ष्य तक पहुँचे के रद्दा मन जऊन बाधा, परेशानी, रुकावट, निराशा अउ असफलता आथे, ओला समझना अउ ओकर ऊपर जीत हासिल करना। अपन आप ला जाने बर सबसे पहिली हमन ला अपन आप ले बात करना चाही। अपन मन ले पूछना चाही, मैं कोन हवों? मोर असली पहचान का हे? मोर अंदर कउन-कउन क्षमता हवय? मोर कमजोरी का-का हावय? मोर अच्छाई कउन-कउन हावय? मोर सोच अउ विचार कइसन हावय? मोर जिनगी के उद्देश्य का हे? मोर सपना अउ लक्ष्य का हे? जऊन काम मैं अभी करत हवों, का ओ मोला मोर लक्ष्य तक पहुंचा सकही? अगर नई, त मैं कउन गलती करत हवों जेन मोर सफलता के रद्दा मन बाधा बनत हवय? आज बहुते मनखे दूसर मनखे ला जाने मन अपन पूरा समय, ताकत अउ दिमाग लगा देथे, फेर अपन आप ला जाने के कोशिश नई करन्य। दूसर मनखे ला पूरी तरह समझ पाना आसान नइ होय, फेर अगर ओही मेहनत अपन आप ला समझे मन लगाय जावय, त मनखे अइसन काम कर सकत हे जेन ला दुनिया याद रखथे। एही से उठव, जागव अउ अपन आप ला पहचानव। अपन ताकत, अपन क्षमता अउ अपन असली पहचान ला जानव। जब तैं अपन आप ला पहचान लेबे, तब इतिहास रचे के ताकत घलो तोर अंदर आ जाही। एक कहानी। एक गांव मन एक जवान लइका रहत रहिस। ओकर सपना रहिस कि वो जिनगी मन कुछ बड़े काम करय। फेर ओकर समझ मन नइ आवत रहिस कि कौन दिशा मन आगे बढ़े। कभू वो खेती करे के सोचे, त कभू व्यापार करे के। फेर हर बेर असमंजस मन पड़ जावत रहिस अउ कउनो काम शुरू नइ कर पावत रहिस। एक दिन गांव मन एक ज्ञानी साधु आइन। लइका सोचिस कि काबर नइ ओमन ले सलाह ले ली जाए। वो साधु लगे गिस अउ अपन दुविधा बताइस। ओ कहिस, "महाराज, मैं जिनगी मन कुछ बड़ा करना चाहत हों, फेर मोला समझ नइ आवय कि मैं का करवं अउ कौन दिशा मन बढ़ों।" साधु मुस्कुराइस अउ कहिस, "बेटा, सफल होए बर सबसे पहिली अपन आप ला पहचानना जरूरी हवय। सोच कि तैं कौन काम मन सबसे बढ़िया हस, अउ कौन काम करे ले तोला सबसे जियादा खुशी मिलथे। हर मनखे मन भगवान कौन न कौन खास गुण देथे। जब तैं अपन क्षमता ला पहचान लेबे, तब सही रद्दा अपने आप दिखे लगही।" साधु ह ओला एक सलाह दिस, कहिस, "हर दिन थोड़ा समय निकाल अउ अपन मन ले पूछ, मोला कौन काम करे मन सबसे जियादा आनंद मिलथे। धीरे-धीरे तोला अपन मंजिल साफ दिखाई देही।" लइका ह साधु के बात मानिस। वो रोज अपन बारे मन सोचे लगिस। कुछ दिन बाद ओला समझ मन आइस कि ओकर मन खेती मन लगथे अउ खेती के नवा-नवा तरीका सीखे मन ओकर बहुत रुचि हवय। ओ मेहनत करे लगिस, नवा तकनीक अपनाइस अउ धीरे-धीरे खेती मन माहिर होगे। ओकर मेहनत रंग लाय, फसल बढ़िया होइस, आमदनी बढ़िस अउ गांव वाले घलो ओकर तारीफ करे लगिन। तब ओ लइका ला समझ मन आइस कि सफलता के पहिली सीढ़ी अपन आप ला पहचानना आय। जब ओ अपन रुचि अउ क्षमता ला पहचानिस, तबे वो सही दिशा मन आगे बढ़ पाइस अउ अपन लक्ष्य हासिल कर लिस। भगवान श्री कृष्ण कहिथें कि हमर जिनगी मन कभू ऊंच-नीच, सुख-दुख अउ सफलता-असफलता आवत जावत रहिथे। फेर एक बात हमेशा याद रखव, हर उतार-चढ़ाव हमन ला कुछ न कुछ सिखा के जाथे। जिनगी एक परीक्षा कस आय, अउ हर दिन एक नवा सवाल लेके आथे। कभू सवाल आसान होथे, त कभू बहुते कठिन। फेर चाहे जइसने परिस्थिति होवय, हमन ला हिम्मत नइ हारना चाही। हर समस्या के समाधान जरूर होथे, बस ओला खोजे बर धीरज अउ मेहनत जरूरी होथे। सोचव कि तैं एक ऊंचा पहाड़ चढ़त हस। रद्दा कठिन हवय, कभू थकान लगथे, कभू पैर फिसल जाथे अउ तैं गिर घलो जाथस। फेर तैं फिर ले उठथस अउ आगे बढ़थस, काबर कि तोला भरोसा हवय कि चोटी मन पहुंचे के बाद जऊन नजारा दिखही, वो सब मेहनत ला सफल बना देही। जिनगी घलो अइसने आय, हमन सबो झन अपन-अपन लक्ष्य के पहाड़ चढ़त हवन। रद्दा मन अनेक कठिनाई, बाधा अउ परीक्षा आही, फेर अगर हमन अपन लक्ष्य ऊपर ध्यान रखबो अउ लगातार आगे बढ़त रहबो, त एक दिन जरूर सफलता मिलही। याद रखव, जब तक तैं अपन ऊपर भरोसा नइ करबे, तब तक दूसर मन घलो तोर ऊपर भरोसा नइ करही। सफलता पाए बर अपन सपना के पीछू मेहनत करना जरूरी हवय। अपन सपना ला पूरा करे बर लगन, मेहनत अउ धीरज के संग काम करव। जइसे-जइसे मेहनत बढ़ही, सफलता घलो ओके जल्दी मिलही। अगर तोर मन मन अपन ऊपर पूरा विश्वास हवय, त दुनिया मन कउनो चीज असंभव नइ रहय। आत्मविश्वास मनखे के जिनगी बदल देथे। अपन क्षमता ऊपर भरोसा रख, मेहनत कर, फेर देख तोर जिनगी कइसे बदलथे। रामायण के एक प्रेरणादायक प्रसंग। रामायण मन एक समय अइसन आइस जब वानर सेना माता सीता के खोज करत करत समुद्र किनारे पहुंचिस। सामने विशाल समुद्र रहिस, जैन ला पार करके लंका जाना जरूरी रहिस। अंगद कहिस, "मैं लंका तक त पहुंच सकहों, फेर वापस लौट पाव कि नई, ए बात के भरोसा नई हवय।" मतलब, अंगद ला अपन क्षमता ऊपर पूरा विश्वास नई रहिस। तब जामवंत जी ह हनुमान जी ला ओमन के भूले हुए शक्ति अउ सामर्थ्य के याद दिलाइन। ओ कहिन, "हनुमान, तोर अंदर अपार शक्ति हवय। तैं लंका जा, माता सीता के पता लगा के वापस आ।" हनुमान जी पूरे आत्मविश्वास के संग कहिन, "मैं अभी जात हों, जरूरत पड़ही त रावण अउ ओकर राक्षस सेना ला हरा के माता सीता ला लेके वापस आ जात हों।" तब जामवंत जी कहिन, "रावण के वध भगवान श्री राम खुद करहीं। तोर काम सिर्फ माता सीता के पता लगा के समाचार लाना आय।" ए बात सुन के हनुमान जी अपन पूरा आत्मविश्वास के संग एके छलांग मन विशाल समुद्र पार कर डारिन। रद्दा मन सुरसा अउ सिंहिका जइसन कई बाधा आइन। ओमन हनुमान जी ला रोकना चाहिन, फेर हनुमान जी के आत्मविश्वास जरा घलो कमजोर नई परिस। आखिरकार ओ लंका पहुंचिन, माता सीता ला अशोक वाटिका मन खोज निकालिन अउ भगवान श्री राम के संदेश देके सकुशल वापस लौट आइन। ए प्रसंग हमन ला सिखाथे कि जब हमन कउनो बड़े लक्ष्य के तरफ बढ़थन, त मन मन डर, संदेह अउ चिंता आना स्वाभाविक आय। फेर अगर आत्मविश्वास मजबूत रहय अउ हमन हिम्मत नई हारन, त कउनो बाधा हमन ला रोक नई सकय। अपन क्षमता ऊपर भरोसा रखव, उत्साह के संग मेहनत करव अउ अपन लक्ष्य के दिशा मन लगातार बढ़त रहव। जेन दिन तैं अपन ऊपर पूरा विश्वास कर लेबे, ओ दिन कउनो लक्ष्य तोर बर कठिन नई रहिही। यही संदेश भगवान श्री कृष्ण देथें, आत्मविश्वास, सही संगत, अपन पहचान अउ लगातार मेहनत, ए चारों मिलके मनखे के जिनगी ला सफल बनाथें। जय श्री कृष्ण।